जगदम्बम भगदम बवन परिय वास निरते शिखर शिरोम को हे मालय श्रृंग निलय मध्य जगते मधु मधुर मधु कैट भंजन गेट भगंजन रासरते जय जय हे महि निरम्यक परदिशैलसुषे कदकल सत्कलशे कदलै रशि जगते गणरङ्ग भुव भजति सकैलशे कुच कुम्भदटे परिरङ्गसुखाननुभव चरणं सदा मयि देहि जय जय हे महि ससुर पर दिनि रम यम पर दि निय वसुदे गुरुर् गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात पर ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः प्रादपूजनार देवता क्षतपशुभ संपूज्यो अतोपहार वनस्पति भूत गंधा गंधा आग्रेश्वर देवाना प्रतिगृह्यता धमाघ्रापयामे सांद्रवर्ती संयुक्त मैं मैया दीपं ग्रहापह दीपं दर्शयामे दीपना उपहार नैवेद्यंवेदे चतुस्वमण्डलं कृतवान् तदुपरि नैवेद्यपात्रान्निधाय गायत्रीमन्त्रेण पात्रान् सम्प्रोक्ष हे नमृतरामृते कृतया ग्रासमुदरादर्शयेत सदयन्तपरतेन परगच्छामि ओ प्राणाय स्वाहा ओ ्यानाय स्वाहा ॐ उदानाय सह ॐ समानाय सह ॐ ब्रह्मने नमः मध्ये पाणियं समर्पयामि पुनरैवे

निवेदयामि हस्म समर्पयामि मुख समर्पयामि कुरद्वरतनारथे चन्दनम् समर्पयामि सदवर सायिनाथ देवताभ्यो नमः प्रार्थना पूर्व नमस्कारम् करोमि तथा च मङ्गल आरार्तिक्य दर्शयामि श्रुर माझे पट्टरपुर साार बाबा बाार मावर साार मावर सुस्वभक्ते चतुर भागा भाव पुण्डले पारा पुण्डलदे गा। वारा भाव पुरे गायाह या करो नाए शेवकर से वन करो बने बाबा साये बाब पाप माझे आए पाप माझे आए राम श्री सचदानंद सदगुरु साई नाथ महाराज